पागल सबके बना के किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के लहंगा सन उठा के पागल सबके बना के आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के छौड़ी गजबे तोहरे लेके 10 टकिया अपन चोलिए में धरे हो अजबे के डाइस छौड़ी गजबे तोहरे लेके 10 टकिया अपन चोलिए में धरे कमर ऐसन हिला के गई लंबर हाथ में थमा के गई आइलर किसका के माल जब नाचे बाकी गर्दा उड़ा के आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के हाल का बताई लगता कि हमर हार्ट अटैक हो जाई अरुण विशाल हाल का बताई लगता कि हमर हार्ट अटैक हो जाई समरिया संजय के बता के गई रात पे कौन खींचला के गई आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के आइलर किसका के माल जब नाचे यार बाकी गर्दा उड़ा के बिहारी रिकॉर्डिंग स्टूडियो गोला पकड़िया।